जोई में पीपीएमपीए सजीला लगारी कारकुननि विच में पैदा थियल इख़्तिलाफ़नि जो निबेरो कारकुननि इस्तीफ़ाऊं वापसि वठी छॾियूं। जोई मां मख़सूस सीट ते चूंडियल पीपीएमपीए डॉक्टर सजीला लगारी पारां पेनाफ्लेक्स ते तस्वीर न लॻाइण वारे मामले तां तालके सदर सां पैदा थियल इख़्तिलाफ़नि खां पोइ यूनियन काउंसिलनि जे 600 उहिदेदारनि ऐं कारकुननि पारां गॾियल इस्तीफ़ाऊं ॾियण वारे ऐलान खां पोइ पीपीएमपीए सजीला लगारी एमएनए रफ़ीक अहमद जमाली सां गॾु जोई पहुची उहिदेदारनि ऐं कारकुननि खां बंदि कमरे में माफ़ी वरिती। उन मौक़े ते एमपीए सजीला लगारी पारां कारकुननि खां माफ़ी वठण वक़्तु समूरनि सहाफ़ियुनि खे हाल मां ॿाहिरि कढियो वियो, जॾहिं त सहाफ़ियुनि खे कवरेज खां रोकण ऐं ॿाहिरि निकिरी वञण जो चवण ते सहाफ़ियुनि पारां एहतजाज कयो वियो। एमपीए सजीला लगारी पारां कारकुननि खां माफ़ी वठण बैदि उहिदेदारनि ऐं कारकुननि पारां गॾियल इस्तीफ़ाऊं ॾियण वारो ऐलान वापसि वरितो वियो आहे। यादि रहे त पेनाफ्लेक्स ते तस्वीरूं न लॻाइण तां एमपीए ऐं कारकुननि विच में 2 ॾींहनि खां सर्द जंग जारी हुई, जंहिं ते गुज़िरियल ॾींहुं सिटी ऐं यूनियन काउंसिलनि जे 600 उहिदेदारनि ऐं कारकुननि पारां माफ़ी न वठण जी सूरत में गॾियल इस्तीफ़ाऊं ॾियण जो ऐलान कयो हो। अमर लाशारी, कावश, डिजिटल मीडिया रिपोर्टिंग टीम, जोही।